presents by Karachi Vlogs. Recording by Preeti City Studio, Patna. चीटिंग दे हम तो के हम गिरी संगे लाइला बा करी खाना चीटिंग दे हम तो के हम गिरी संगे लाइला बा चल संघबा में चल संघबा में पिकनिक मनाई देखना नया साल आइल बा चल संघबा में पिकनिक मनाई देखना नया साल आइल बा रहे कब से इंतजार तो हंस मिला बाटिया पूरा होई हमारे यार कहब हैप्पी न्यू ईयर कहब हैप्पी न्यू ईयर रहे कब से इंतजार तो हंस मिला बाटिया पूरा होई हमारे यार कहब हैप्पी न्यू ईयर चुम्मा देव निशानी नहीं होई परेशानी मन खाइला बा चुम्मा देव निशानी नहीं होई परेशानी मन खाइला बा चल संघबा में चल संघबा में पिकनिक मनाई देखना नया साल